जय श्री झूलेलाल, जय श्री कृष्णा। ब्रज यात्रा जे बे एपिसोड में असां श्री गोवर्धन परिक्रमा ऐं श्री बरसाना धाम जा दर्शन कंदासीं। तव्हांजी ॼाण लाइ ॿुधाइणो आहे, गोवर्धन मथुरा खां 22 किलोमीटर परे आहे। ॻाल्हि कयूं परिक्रमा जी, त परिक्रमा 21 किलोमीटर जी आहे। तव्हां श्री गोवर्धन पर्वत राज जी परिक्रमा जिन पॉइंट ते शुरू कंदा उन ई पॉइंट ते अची पूरी थींदी, पर अक्सर श्रद्धालु परिक्रमा जी शुरूआत दान घाटी मंदिर खां कंदा आहिनि। अचो हाणे पाण मंदिर में हलूं था। चवंदा आहिनि भगवान श्री कृष्ण हिन ई स्थान ते गोपियुनि खां मक्खन दान में वठी करे खाईंदा हुआ। परिक्रमा शुरू करण खां पहिरीं मां तव्हांखे परिक्रमा मार्ग नक्शे जे रूप में समझाए छॾियां। हिन वक़्तु असां मथुरा अलवर रोड ते दान घाटी मंदिर ते आहियूं। विच में साई रंग में गोवर्धन पहाड़ आहे, जंहिंजी असां परिक्रमा करण आया आहियूं। गोवर्धन परिक्रमा 2 परिक्रमाउनि खे करे पूरी थींदी आहे। पहिरीं दान घाटी मंदिर खां सिधे पासे हलंदासीं तो ॻाढ़े रंग जी लकीर सां ठहियल आहे। हिनखे वॾी परिक्रमा बि चवंदा आहिनि, छोकी ही 12 किलोमीटर जी आहे। हिनखां पोइ दान घाटी मंदिर जे उल्टे हथ पासे हलंदासीं, जो नीरी लकीर में आहे। ही नंढी परिक्रमा आहे, छोकी ही 9 किलोमीटर जी आहे। दान घाटी जे सिधे हथ वारी 12 किलोमीटर जी वॾी परिक्रमा ऐं उल्टे हथ पासे वारी 9 किलोमीटर जी परिक्रमा करे ही गिरिराज जी परिक्रमा पूरी मंदी आहे। हींअर मां 1 किलोमीटर ते अची वई आहियां। मां ॾिसां पई त जॻह जॻह ते पिया भंडारा हलनि। पंध परिक्रमा हलण वारनि लाइ अलॻि सां फ्लोर ठाहियो वियो आहे, जंहिंसां की हुननि खे काई परेशानी न अचे। पर मां ॾिसां पई माण्हू रोड ते बि हलनि पिया। जेको पंध परिक्रमा नथो करे सघे हुननि लाइ बैटरी रिक्शा बि आहे। बैटरी रिक्शा पूरी बुकिंग कराइण लाइ 500 रुपया वठनि पिया, जंहिंमें तव्हांखे समूरी 21 किलोमीटर जी परिक्रमा पूरी था कराइनि। अगरि तव्हां अकेला आहियो त 100 रुपया पर पर्सन सां बि तव्हां 21 किलोमीटर जी परिक्रमा पूरी करे था सघो। हिन वक़्तु मां 3.5 किलोमीटर पंध हली करे संकर्षण कुंड ते अची वई आहियां। चवंदा आहिनि जॾहिं इंद्रदेव पारां करायल मींहं जो बचण लाइ करे भॻवान श्री कृष्ण गोवर्धन जबलनि खे पंहिंजी आङुरी ते खणी लाथो वञ त गांव वारा जबल जे हेठां लिकी विया। पर 7 ॾींहंनि जो भारी मींहं जो पाणी जमा थी वियो। तॾहिं बलराम जीअ पंहिंजे हल सां हिते धक कयो, तॾहिं हिते सॼो 7 ॾींहंनि जो पाणी समाइजी वियो। तॾहिं खां हिते जो नालो संकर्षण कुंड पियो। अॻिते हलूं था, पंहिंजी यात्रा खे कंटिन्यू था रखूं। हिन वक़्तु मां 6.5 किलोमीटर पंध हली करे पुछरी का लोटा मंदिर में पुॼी वई आहियां। चवंदा आहिनि हिन मंदिर जो दर्शन में बिना यात्रा अधूरी मञी वेंदी आहे। हलो हाणे पाण अंदर मंदिर में दर्शन था कयूं और मंदिर जी माता खे सॼी ॼाण थी ॾियां। ये भगवान श्री कृष्ण के सखा हैं। सतयुग में शंकर, त्रेता में हनुमान, द्वापर में तोष नाम के सखा रहे। तो भगवान श्री कृष्ण यहाँ से चले गए तो इनको उनने बोला कि आप भी चलिए। प्रभु इनने मना कर दिया कि हम प्रत्यज वैकुंठ ना जाएं, गिरिराज जी पास हम पाएं। इनके दर्शन बिना परिक्रमा यात्रा नहीं मानी जाती। भगवान श्री कृष्ण के परम भक्त, परम सखा हैं। उहे त तव्हांखे परिक्रमा मार्ग ते भंडारा ऐं खाइण पीअण जा ढाबा ऐं दुकानूं मिली वेंदी। अगरि तव्हांखे सुठी जॻह जी ॻोल्हा आहे त हितां 8.5 किलोमीटर बिनानी ग्रुप जो शुद्ध ऐं सात्विक साफ़ सुथरी प्लेट में मानी जो सेटअप मिली वेंदो, जंहिंजे लाइ तव्हांखे 150 रुपया प्लेट जा ॾियणा पवंदा। अंदरि वीडियोग्राफी अलाउ न आहे, न त मां तव्हांखे ज़रूरु ॾेखारियांव। हिन वक़्तु मां जतीपुरा मेन गांव में अची वई आहियां। हिन खे जतीपुरा मुखारबिंद मंदिर चइबो आहे। इहा उहा ई जॻह आहे जिते भॻवान श्री कृष्ण पंहिंजी आङुरी ते गोवर्धन पर्वत खे खणी लाथो हो, इंद्र जे घमंड खे भञण लाइ। ऐं इंद्रदेव पारां करायल 7 ॾींहं 7 रातियूं भारी मींहं खां ब्रजवासी ऐं ब्रज भूमि खे बचाइण लाइ हिते श्रद्धालु अचनि पिया ऐं भॻवान खे खीर जो भोग था लॻाइनि, छोकी हिते 4 बजे ताणी खीर जो भोग लॻंदो आहे। उन खां पोइ श्रृंगार थींदो आहे भॻवान जो, छोकी हींअर कार्तिक जो महीनो पियो हले त हिते भारी भीड़ बि अचे पई। तव्हांखे पूरी परिक्रमा में गोवर्धन पर्वत नज़र न ईंदो, छोकी वो धरती में धसनो पियो वञे। मुखारबिंद अहिड़ी जॻह आहे जिते तव्हांखे गोवर्धन पर्वत जा दर्शन थींदा। असां उन्हनि खे मथो टेके करे नमन था कयूं। मुखारबिंद अचण वारा माण्हू ज़रूरु जलेबी जो स्वादु वठंदा आहिनि, छोकी हिते जी जलेबी आलू, ॾही ऐं सिंगाड़े जे अटे खे मिलाए करे ठहींदी आहे, जो की ॿियो किथे त न मिलंदी हूंदी, हिते ई मिलंदी हूंदी। फ़िलहाल मां त खायां कान थी जलेबी, छोकी मुंहिंजो पेट भरियो पियो आहे। मां बिनानी ग्रुप मां पंहिंजी प्लेट खाई आई हुअसि। हाणे पाण अॻिते हलूं था। असांखे परिक्रमा मार्ग ते अहिड़ा घणेई संत मिलिया जो हिकु क़दम वधाइण लाइ 108 बार दंडवत कंदा आहिनि। यानी 1 किलोमीटर तरण में उन्हनि खे पूरो 1 खां 1.5 साल लॻी वेंदो आहे।
तव्हां सम्झी था सघो 21 किलोमीटर जी समूरी परिक्रमा करण में उन्हनि खे लॻभॻि 21 खां 22 साल लॻी वेंदा आहिनि। और कई अहिड़ा बि माण्हू मिलनि पिया जेके हिकु दंडवती परिक्रमा कंदा आहिनि, जेके लॻभॻि 10 खां 11 ॾींहं लॻंदा आहिनि। हिन वक़्तु मां 12 किलोमीटर जी परिक्रमा पूरी करे वापसि दान घाटी मंदिर ते अची वई आहियां, जेके करण में असांखे लॻभॻि 3.5 कलाक लॻा। इहा 9 किलोमीटर जी परिक्रमा, जेके नंढी परिक्रमा बि चइबो आहे। हलो हाणे असां परिक्रमा स्टार्ट था कयूं। हिन वक़्तु मां 4 किलोमीटर पंधु हली करे राधा कुंड ते पुॼी वई आहियां। हिते 2 कुंड आहिनि, श्याम कुंड ऐं राधा कुंड। हिते भॻवान श्री कृष्ण जी ॾींहं जे वक़्तु लीला रहंदी हुई। हिकु ॾींहुं भॻवान श्री कृष्ण पंहिंजे दोस्तनि ग्वालनि सां गॾु हिते गांइ चराइण ईंदा हुआ त अरिष्टासुर नाले जे राक्षस गांइ जो रूप वरितो ऐं ॿियनि गांयुनि खे मारण लॻो। तॾहिं भॻवान श्री कृष्ण हुनखे सुञाणे वरितो, अरिष्टासुर खे मारे छॾियो। तॾहिं गो हत्या जे पाप खां मुक्त थियण लाइ करे पंहिंजी बांसुरी सां हिते कुंड खोटियो ऐं राधा रानी पंहिंजे कंगण सां हिते कुंड खोटियो ऐं इन कुंडनि में अॼु सभिनी महान तीर्थराजनि जो जल मिलायो वियो। उन खां पोइ भॻवान श्री कृष्ण हिन में सनानु कयो ऐं वरदान ॾिनो कि हिते जो बि सनानु कंदो हुनखे सभी तीर्थनि जो फल मिलंदो। हिन वक़्तु मां नंढी परिक्रमा जा 7 किलोमीटर पूरा करे कुसुम सरोवर ते अची वई आहियां। अञा हितां खां दान घाटी मंदिर 2 किलोमीटर परे आहे। चवंदा आहिनि हिते गोपियूं भॻवान श्री कृष्ण लाइ गुल चूंडे खणींदियूं हुयूं। पहिरीं हिते सिर्फ़ु हिकु कुंड ठहियल हो, पोइ हिते भरतपुर जे राजा सूरजमल हिनखे ठारायो। उन खां पोइ हिते शाम जे वक़्तु ॾाढी भीड़ रहंदी आहे और ॿाहिरि स्टॉल्स बि लॻंदियूं आहिनि। हाणे हितां खां पाण हलूं था मानसी गंगा ते। हिन वक़्तु मां मानसी गंगा ते पुॼी वई आहियां। अञा बि हितां खां दान घंटी मंदिर 2 किलोमीटर परे आहे, जिते असांजी परिक्रमा पूरी थींदी। चवंदा आहिनि माता यमुना भॻवान श्री कृष्ण खां अर्जी कई हुई कि तव्हां त मुंहिंजे मथां कृपा कई, मूंखे पटरानी ठाहे करे। हाणे मुंहिंजी वॾी भेण गंगा जी जे मथां बि कृपा कयो। तॾहिं भॻवान श्री कृष्ण पंहिंजे मन सां गंगा खे प्रकट कयो। तॾहिं त हिन जो नालो मानसी गंगा पियो। पाण हरिद्वार वेंदा आहियूं मां गंगा में सनानु करण लाइ, पर ब्रज में तव्हांखे मां गंगा जा दर्शन थी वेंदा। हिते सनानु करण सां ई मां गंगा जी तव्हांखे सनानु करण जो फल मिलंदो। गिरिराज महाराज की जय। असांजी वॾी परिक्रमा 12 किलोमीटर, नंढी परिक्रमा 9 किलोमीटर जी पूरी थी, यानी असांजी गिरिराज जी परिक्रमा संपूर्ण थी। असांखे परिक्रमा करण में 6.5 कलाक लॻी विया। अगरि तव्हां बैटरी रिक्शा सां परिक्रमा कयो था त 2 खां 2.5 कलाक में तव्हां फ्री थी वेंदव। हिन वक़्तु ॾींहं जा 2 थी विया आहिनि। हाणे हितां खां असां हलूं था बरसाना, जो कि हितां खां 20 किलोमीटर आहे परे। दान घाटी मंदिर जे पासे में तव्हांखे गिरिराज मिष्ठान भंडार मिली वेंदो, जिते असां सुबुह जो नाश्तो कयोसीं। हिते सॼो नाश्तो तव्हांखे देसी घी में मिली वेंदो। अगरि तव्हां कॾहिं हिते अचो था त हिन दुकान ते ज़रूरु नाश्तो खाइजो, गिरिराज मिष्ठान भंडार ते। अगरि मां तव्हांखे चवां तव्हां हिकु ॾींहुं बीहो, 2 ॾींहं बीहो, या वधीक में वधीक हफ़्तो खनि बीहो, पर तव्हां न बीह पाईंदा। अॼु मां तव्हांखे अहिड़े संत जा दर्शन कराईंदसि जेके संत 43 सालनि खां बीठा आहिनि, जेके राति जी निंड बि बीठे बीठे ई कंदा आहिनि। और तव्हां विश्वास न कंदा, 12 साल त बिल्कुलु मौन धारण करे रखियो हुअनि और 44 सालनि खां त अन्न त्यागे रखियो अथनि। जॾहिं मां गोवर्धन खां बरसाना रस्ते जो विच में मां रुकी आहे, पलसोन गांव में खड़ेश्वरी बाबा जे आश्रम में आई आहियां। हलो हाणे मां तव्हांखे बाबा जा दर्शन करायूं। भैया आप हमें महाराज जी के बारे में कुछ बताइए। महाराज जी को 45 वर्ष अन्न छोड़े हो गया। 44 वर्ष महाराज जी को खड़े व्रत लिए हो गया, हटे जो लिए हैं खड़े श्री व्रत 44 वर्ष हो गया। और 45 वर्ष से अन्न छोड़ रखा। महाराज जी अन्न नहीं पाते, फलारी हैं। अब ये जो धुनी देख रहे हैं कि महाराज जी यहाँ तप करते हैं, ये चतुर्मासा चलती है। ये 12 साल पहले महाराज जी मौन व्रत रहे हैं, 12 वर्ष मौन व्रत धारण किया। भैया अगर कोई दान पुण्य करना चाहता है तो कैसे आपसे कांटेक्ट करे? गौशाला का नंबर है, आश्रम का अकाउंट नंबर है, उसमें फोन नंबर भी है 8433427169 8218431098। रात्रि की निंद्रा महाराज जी बस ये झूला है, झूला का सहारा लेकर के बस ऐसे ही टिके रहते हैं, ऐसे ही निंद्रा लेते हैं। हिन वक़्तु मां बरसाना अची वई आहियां। लॻभॻि ॾींहं जा 3:30 पौणा 4 थिया आहिनि। हिते माता रानी जो मंदिर 2 खां 5 ताणी बंदि रहंदो आहे।
सभिनि खां पहिरीं मां अची पंहिंजे लंच लाइ हिते ऑडर कयो मिक्स वेज और सादा ई रोटी बि खायां मिक्स वेज फुल्को, छोकी हाणे पोइ हिन खां पोइ असां सिधो मंदिर वेंदासीं दर्शन करण, तेसिताईं मंदिर खुली बि वेंदो, छोकी असांखे रोटी फिनिश करण में अधु कलाकु लॻंदो। हिन वक़्तु मां बरसाना जो मेन मंदिर राधा रानी मंदिर में थी वञा, जेको ब्रह्मांचल पर्वत ते वसियल आहे। पहाड़नि ते हुजण जे ख़ातिर माण्हू गाॾियूं घटि खणी वेंदा आहिनि, तव्हां उहे पंहिंजी गाॾी सिधो खणी बि वञी सघो था, छोकी मंदिर जा वञण लाइ 2 रास्ता आहिनि, या त तव्हां पंहिंजी सिधो गाॾी खणी वञो, आहे पहाड़ी रस्तो, या तव्हांखे गाॾी पहाड़नि ते हलाइण में दिक़त हुजे या जाम लॻियल हुजे त हेठि गाॾी पार्किंग में बीहारे करे 250 ॾापणूं चढ़ी करे बि तव्हां मंदिर में वञी था सघो। टियों रस्तो रोपवे, हाणे पिछले साल खां रोपवे बि चालू थी वई आहे, जो 100 रुपया पर पर्सन सां तव्हांखे मंदिर में मथे दर्शन कराईंदी। असां इन बार सोचियोसीं कि असां सिडियूं चढ़ी वञूं था, छोकी असां लंच कयो आहे त हिन करे सिडियूं चढ़ी करे आराम सां वेंदासीं। हींअर बि मंदिर खुलण में अञा कलाकु आहे, जेसि ताईं सिडियूं चढ़ंदासीं मंदिर खुली वेंदो। हलो हाणे 250 सिडियूं चढ़ूं था। असां हिन श्री विग्रह जा दर्शन कया, विच में राधा रानी सां गॾु ठाकुर जी वेठल आहिनि, हिकु पासे ललिता सखी ॿिए पासे विशाखा सखी। हिते राधा रानी कृपा कंदी कोन्हे बल्कि बरसाईंदी आहे। हिते माण्हू राधा धुन ते भक्तिमय थी करे नचनि पिया, जेके ॾिसी असां बि नचण लॻी वियासीं त समय जो पतो ई कोन पियो कीअं निकिरी वियो। राधा रानी जो जनम रावल गांव में थियो, जो असां तव्हांखे पहिरें एपिसोड में ॾेखारियो। ही मंदिर हिकु पहाड़ जे मथां ठहियल आहे, जेके ब्रह्मांचल पर्वत चइबो आहे। ही पहाड़ ख़ुदि साक्षात ब्रह्मा जी आहिनि। हिन पहाड़ ते कहिड़ो बि राक्षस नथो अची सघे, ईंदो त पत्थर ठही वेंदो। हिन कंस जे अत्याचार खां दुखी थी ब्रज मानू जी राधा रानी खे रावल में वठी हिन पहाड़ ते अची ॻोठ वसाए रहण लॻा। ॾिसण में ही मंदिर बि वृंदावन जे प्रेम मंदिर वांगुरु ई थो अचे। हिन मंदिर जी नींव बि प्रेम मंदिर वांगुरु परम पूज्य कृपालू महाराज पारां रखी वई हुई। अंदर मंदिर में राधा रानी पंहिंजी मां कीर्ति जी जी हंज में वेठी आहिनि, ऐं हिकु पासे श्री कृष्ण राधा रानी, ॿिए पासे श्री राम सीता माता जा दर्शन, ऐं गॾु में कई सुहिणी झांकियुनि जा दर्शन थींदा, बिल्कुलु प्रेम मंदिर वांगुरु। मंदिर जे ॿाहिरि पासे जॻह जॻह ते राधा रानी ऐं ठाकुर जी जी सुहिणी झांकियूं पंहिंजी कथा बि ॿुधाइनि। असांखे मंदिर मां ॼाण मिली मंदिर जे मथां 25 सोने जा कलश आहिनि, और हिन मंदिर खे लगातार 12 साल कमु करे 500 मजूरनि पारां ई मंदिर खे ठाहियो वियो आहे। हिन वक़्तु शाम जा 5:30 थी विया आहिनि। असां ब्रज यात्रा जे 2nd एपिसोड खे हिते ई ख़तमु था कयूं। हितां खां असांखे अञा मथुरा पहुचण में कलाकु लॻी वेंदो। इन करे आहे न कि ब्रज यात्रा सुबुह जो जल्दी चालू कयो, ताकि शाम जो जल्दी फिनिश थी वञे, कि तव्हां पंहिंजी होटल में वञी आराम बि करे था सघो, राति जो मार्केट खे बि एक्सप्लोर करे था सघो। ब्रज यात्रा जे 3 एपिसोड में असां नंदगांव ऐं ब्रज यात्रा जा 4 धाम घुमंदासीं। मां तव्हांखे हिते ई बाय बाय थी कयां। वीडियो सुठी लॻी हुजे त शेयर कजो। अॻिते वरी नए एपिसोड में मिलंदासीं। जय श्री झूलेलाल, जय श्री कृष्णा।